कोंडागांव जिला के फरसगांव ले 15 किलोमीटर दूरिहा स्थित पहाड़ी म विराजमान मां दंतेश्वरी माई के पावन नगरी बड़े डोंगर म माता रानी मां दंतेश्वरी माई के दर्शन करे बर हजारों तादाद म लोगन दर्शन करे श्रद्धालु मन के जन सैलाब उमड़ गइस। कृष्ण जन्माष्टमी पर्व के दिन बड़े डोंगर म भव्य मेला लगथे, जेमा हजारों के संख्या म श्रद्धालु मन ह पहुंचथे अउ बस्तर के आराध्य देवी मां दंतेश्वरी के दर्शन करे बर मंदिर के पहाड़ म अनेक दर्शनीय स्थल हे, जेकर दर्शन करथे। जिहां ये साल काफी भीड़ दिखिस, उहें पुलिस प्रशासन के कड़ा सुरक्षा निगरानी भी रहिस। बता दन के एनसीसी अउ स्कूली छात्र छात्रा के विशेष सुरक्षा बर अपन योगदान दिहिन। श्रद्धालु मन के आस्था के केंद्र माता रानी के दर्शन करे बर अन्य राज्य, सीमावर्ती राज्य उड़ीसा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगाना अउ जिला जइसे नारायणपुर, कांकेर, बस्तर, धमतरी, दंतेवाड़ा ले भी बड़े संख्या म लोगन मन पहुंच के माता के चरण म माथा टेकिस। मेरा शुभ नाम धर्मराज नागवंशी। मैं एक शिक्षक हूँ पेशे से, और आज कृष्ण जन्माष्टमी के पर्व में मैं आज पूरे छत्तीसगढ़ और भारतवर्ष और सभी देश के वासियों को मैं हैप्पी शुभकामनाएं करता हूँ, हैप्पी जन्माष्टमी पर्व की शुभकामनाएं देता हूँ। आज हम माता बड़े डोंगरगढ़िन, जो कि कोंडागांव जिला में पदस्थ, कोंडागांव जिला में पहाड़ पर विराजमान है और कहा जाता है कि ये हमारे जिला, बस्तर जिला की एक प्रसिद्ध स्थल है। यहाँ पे हजारों की संख्या में आज कृष्ण जन्माष्टमी के पर्व पर अपने परिवार के सहित माता की दर्शन करने आए हुए हैं और झमाझम यहाँ पे बारिश हो रही। बारिश होने के बावजूद सभी श्रद्धालु जो है माता की दर्शन कर रहे हैं, जो कि बहुत ही गदगद करता है दिल को। और सभी श्रद्धालु आ रहे हैं, जा रहे हैं, एक मेला भरा हुआ है। अब 2 साल के अंदर में, अब कोरोना के ये में ये इस साल लाखों आदमी के दर्शन यहाँ जन्माष्टमी, कृष्ण भगवान के जन्माष्टमी बहुत उल्लास से दर्शन में शरणार्थी आ रहे हैं यहाँ, और बहुत से आदमी अपना दर्शन करके जा रहे हैं। पहले 2 साल तक तो बहुत कम रहे, क्योंकि कोरोना रहे। अभी तब भी 2 साल जो आगे जितरो भीड़ रहे, हुन चो मुकाबले 2-4 प्रतिशत अभी बल कम आसे। आज की परिस्थिति में देखते हुए बले इथा रोड में हो, चाहे पहाड़ में हो, चाहे मंदिर में हो, कोनी लग आज भी जगह चो बहुत मुश्किल होइस। कम से कम इथा लाखों लोगों की भीड़ दिखेसे, तो ऐसा हर पर्व में रहेसे? नहीं, सबसे ज्यादा 365 दिन में सबसे ज्यादा दिन यही है कि नवरात्रि पर ज्यादा ये में भीड़ होइसे, कृष्ण जन्माष्टमी में। और नवरात्रि में आए तो 9 दिन तक रहे, तो उन दिन बारी बारी 9 दिन तक लोग बाग ऐसा, तो उनमें थोड़ा सा कम रहेसे। इतरो भीड़ के कंट्रोल करतो काजे शासन प्रशासन ले का व्यवस्था करता? इतरो भीड़ के व्यवस्था करतो काजे हम चो बाट ले, हम चो थाना प्रभारी मन बल रसत, थाना चो बल रसत, उतले हाई स्कूल चो काय तो एनसीसी पीला मन हुन मन बल साथ देसत, गांव चो नवयुवक मन हुन मन बल साथ देसत, हुन चो साथ में जितरो बल इता कार्यकर्ता आसत, हुन सब मिलुन भारी ये कार्यक्रम के आगे बढ़ाओ। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36।